हेलो जी, राम राम जी सबने, स्वागत आपका अपने नए व्लॉग में। उम्मीद आप सारे ठीक होगे, हम भी बिल्कुल ठीक हाँ। तो जी टाइम हो गया है 9:15 हो गए। झाड़ू पोछा दिया है कर, यो लग रहा है फोन में, बर्तन बर्तन धो दिए, मम्मी रोटी बनावे है। और यो दूध गरम कर दिया, इसने ढक और दो। ये मैं काट के आऊँगी गाय खातर ज्वार। कपड़े लत्ते सारे धो गए, सारा धो दिया, लत्ता भी धो दिया। और वो उड़े खेलन लाग रहा है, और ये उरे फोन चलान लाग रहा है। और उरे आके सारा काम दिया है कर। ये मैं एक बै गायां ने बारणे बांध के उनकी, ना बारणे तो बांध दी, उनकी ज्वार और काटे हूँ। ये उरे आके दिया है सारा कर गायां का इब। यो आला बहुत रहन लग गया, सर्दी में सूखे कोनी। इसमें रेत गेरना पड़ेगा, ये खोले तो इनमें तो धूप आगी, शाम ती सूखेगा ये जाके। और मैं इब काट दूँ दाती लेके ज्वार। गापरा न बांधी है, पानी चल रहा है मक्का में। ये मक्का भी होगी सही, काटण जोगी हो जाएगी 10-15 दिन में। वे उत बंध रही हैं गा वेरी। और इसमें पानी लाग रहा है। मैं काट दूँ ज्वार, उत्ते काटूंगी, बड़ी बड़ी है वा। इब सुक्का तो खत्म ही हो गया। आज लेके आन की सलाह है न्यार भी और भैंस भी। भैंस देख के आवेगा पापा इब, जब पसंद आ गई तो फिर उस भैंस ने लेके आवांगा, क्योंकि गा कई दिन की ब्याई होगी और इसमें दूध दाध भी कोनी इतना देवे इब, और फिर जने भी कई होगे, काम भी ना चलता। तो मैं ज्वार काट दूँ एक बे। तो लो भाई, इनका गेर दी है काट के ज्वार। इबे तो थोड़ी थोड़ी गेरे, क्योंकि इन्हें मूंगफलियां का न्यार खा रखा है, इन्हें पाया माँ काटेंगी या काट के गेर दी रे। इसने फिर पाछे गेरूँगी 11 बजे सी। ये भी इनकी फैमिली बढ़ जाएगी 2-3 दिन में, पाँच हो जाएगा फिर ये। ये उरे काट के गेर दी, इन्हें पाछे गेर दूँगी। और मेरे पैरां की हालत देखो एक बार किसी होगी, बहुत बुरा हाल हो जाता है, गार बन जाए पूरे उस। और ये अपना रजका मक्का कुकड़ी लागेंगी इसमें थोड़ा दिन में। ये मैं जाके रोटी खा लूँ, पुलकित नुहा दूँ और झाड़ू काढ़ दूँ बाहर के। चलो भाई, करते हैं काम। तो भाई रोटी राटी खा के और हम आ गए थे राजकोट शॉपिंग करन। पापा आ रहे थे उरे, उनके हरियाणा के हवे, उनके दो छोड़ दिए। और इब हम आ गए हैं मॉल में, तो कुछ सामान लेकर आना है, वो सामान लेकर आवांगे। ये तो गया पुलकित भी पापा कने, वो सुत्या था, सो गया। उनके दौर बैठे रहेंगे, इतने बतला लेंगे। और हम चल दिए हैं सामान लेने मॉल में से। अचानक ते प्लान बन गया था का। मैं एक बार जाके देखांगी कि के सामान लेना है, के ना लेना। तो लो भाई, पहुंच गए क्रिस्टल मॉल। इब डी मार्ट में जावांगे। ट्रैफिक बहुत हो रहा है फिलहाल। इस टाइम पावे है, के टाइम हो रहा है? 1 बज के 10 मिनट हो रही है। कति दोपहर में गर्मी हो रही है कसूती। जाके देखांगे के के लेना है, के के नहीं लेना। तो कुछ कोनी घणा खास सामान तो इब, क्योंकि इब सब कुछ अपने दुकाना में मिले जाए होते ही। और देखो इब पहुंच जावां एक बार अंदर। ये हो रहा। भाई आ लिए थे अंदर हम। और यो भीतर ते कुछ न्यू सा है, ऊपर ऊपर का तो यो खाली हो लिया बेचारा कति। यो और इस ते ऊपरला फ्लोर खाली हो लिया, नहीं तो पहला आया करती जब भरया रहा करता। इब नीचला दो फ्लोर रह रहे हैं, नीचे डी मार्ट बस। तो और उसमें जाके देखांगे के के है, के के ना। डी मार्ट में ते लेवांगे, एक तो लेऊंगी सॉफ्टी। इस आदमी का मेकअप तो सुणते मुंह बण जाए निरा ढाल का। अरे मेरे फोन के कवर चढ़वा दे नयो, नयो रहा कवर वाला। तो एक बार वो पंडित जी बैठे, ज्योतिष पंडित, वो रे, यो बैठा पंडित। पतड़ा पुतड़ा बूझ के ओ प्राण रे कुल्फी आला। और यो लाग रहा पंखा सब तै बड्डा चालता, तेरे ना पांगड़ी टूटी पड़ी, सैल कम हो रहा है मैं। तो भाई एक बार नीचे जाकर देखांगे के लेना है कि नहीं लेना है, के करना है, देखांगे। न्यू उरे यो न्यू है क्रिस्टल मॉल, तो इतना के है, आधा तो बंद हो लिया, थोड़ा दिन में पूरा ही बंद हो लेगा। हम शुरू शुरू में आण लागे थे जब यो फुल था, कति ऊपर तो ही भरया था सब क्यां में, और ये तो घणखरा खाली हो लिया। यो देखो, यो है पूरा कपड़ा का सेक्शन। और इब जावां नीचे, इब जावां नीचे डी मार्ट में ते किमे लेण। मेरे फोन के कवर तो यो आदमी चढ़वावे नहीं उरा ते। देखांगे, दिखा। तो लो भाई, आ गए हाँ। इसमें आवाज भी आवे कि ना आवे, गाड़ी ते कनेक्ट होवे पाछे। आवे तो है आवाज, मैं सोची गाड़ी ते कनेक्ट हो रहे तो आवाज ना आवेगी। इब हम लिकड़ लिए थे मॉल मां ते और सामान हम लेके आया बिल्कुल थोड़ा सा, एक तो या चोकोबार की चॉकलेट, एक यो पुलकित खातर, पीण खातर दूध पानी वाला मग, और एक और ले आए थे गाड़ी का सामान, और बाकी छोटा मोटा मेरा ही सामान ले आए थे। इब जावां उल्टा उन आंटी के घर ने। इब चाल पड़े उल्टे। इब चल दिए हम, बस यो ही सामान पाया, और कोई लेना तो था घर का छोटा मोटा सामान, फिर इतना कुछ खास था कोनी आज। फिर देखांगे कि फिर उत्ते कुआड़वा ते देखांगे शाम ने जाते आनी, उड़े भी आज मार्केट लागे है ने जाते। उरान तो भीड़ कोनी, बाकी दूसरी साइड और बहुत जाम पावे है। इब तो टाइम भी हो रहा है, 2:15 हो रहे हैं, और इब चल दिए हैं बस। रंग बिरंगी गाड़ी का वो करवा रखा है इसमें। शॉपिंग तो हमारी कुछ खास थी नहीं आज, पुलकित के लिए थी। और ये दो चीज लेने खातिर हम इतनी दूर तक मॉल में आया, फिर जाऊंगा ना भी। थोड़ा मोड़ा और सामान था मेरा, वो और लेके आए हम। तो ये पहुंचा उनके घर। अभी तो पहुंच गए हैं इनके फ्लैट पे। ये फ्लैट पर रहा करे, उरे ऊपर फर्स्ट फ्लोर पे हैं। तो ये हम चले जावां उनके घर। एक बार तो हम जाके आ लिए थे उल्टे, पूरे ही रहे ये फ्लैट में। इसमें पूरा तो लो भी पहुंच गए हाँ घरां। अरे बाकी चुन्नी चुन्नी बदली है क्योंकि बस सिल्क में थी, डटे ना थी सर पे। तो है 4 बज गए। ये हम आते आने ले पानी पतासे पैक करवा के। गायां का राजू ने घरे रखा है, न्यार नूर गेर रखा है उनका। ये मेरे को ये खा लो, फिर संभालूंगी गायां जाके। जी टाइम हो गया है, बज गए हैं 5 और ईब जाके काम बंडते में आया है। गायां का करिया ईब और ये भीतर का झाड़ू और ये बर्तन धोने हैं, ये और धोऊंगी। ये रही इनके दीवार काट के गेरी है, भीतर बांधी है, बाहर ने उत बाहर ही काट के आई हूँ, इनका साफ सफाई करके आई हूँ। अड़े इन दीवार समेट भी दी। यो रज का दूध गेरा काढांगे जब गेरांगे। और पुलकित इस बोतल के इसा गैल हो रहा है कप के, पानी भी पीवे है तो इससे में पीवे है। इब तो ये देखो के हाल करके जा रहा है वो। ये भी है धोऊंगी बर्तन, ये जचाऊंगी, झाड़ू काढूंगी, फिर सब्जी की तैयारी करांगे। टाइम हो गया है 5 ते ऊपर हो लिया। और ये शख्स हमारा, ये सारे दिन कुछ काम नहीं करता, बिल्कुल फ्री रहता है। टाइम हो गया है सही करेक्ट 5 बज के 5 मिनट। तो ठीक है भाई, मैं एक बार और सांग समेट दूँ यो। ये कपड़े सुबह धोए थे, इनका प्रेस करूँ, तह करके धरूँ कल। तो भाई खाणा पीणा खाकर और ये बैठे थे और ये टाइम हो गया है, बज गए 8:15। और ये खाणा पीणा लिया था खा, चटनी बनाई थी आज मैंने कुंडी में और रोटी थी। तो ये और तो कुछ है नहीं दिखाण लायक। पुलकित तो आपका दादा गैल बैठक में खेलण लाग रहा है और राजू गया तो होटल पे, वो थोड़े सोया है क्योंकि थोड़ा बहुत सामान धर राख्या है ना, तो थोड़ा बहुत तो ध्यान राखणा पड़ेगा उड़े। और फिर दुकान है सोण ने तो कोई दिक्कत है नहीं होता। और वो उड़े खड़्या है। आजा, आजा, भीतर आजा। तो ठीक है भाई, बस आज के व्लॉग में इतना ही। वीडियो ने लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दियो चैनल ने। राम राम जी सबने।